चरणां में शीश नवायो, पायो अमोलक हीर। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, अब आय गयो रघुवीर। और सांवरिये बिना कौण बंधावे धीर। जिणे हासी भक्ति करी। अरे। तो के भळे किणे करी? के सासी भक्ति नामदे री कहीजे, मरत गऊ जीवाई। और दूध पिलाया देव फेरिया, हेत कर सबरो साई। और जग में है सासी राम सगाई। सासी भक्ति धनाजी री कहीजे, अन बीज बाया धन धाई, अरे बीज भात संतों ने दीनो, दीनो करसण खेती निपजाई। निपजाई। रामानंद जी रा 12 शिष्य हुआ पाटवी, अन 12 शिष्यों रे घरे भगवान साक्षात काम करने आया। अरे। और धना हुकम है, धनजी हुकम जाट हा। और टोंक जिले में धुआंसा गांव है, धुआंसा गांव में हुकम धनजी जाट हुआ, जिको रे घरे भगवान हुकम है, तूंबो रे मों हीरा पन्ना निपजा दिया। क्योंकि उन्हें हाचो विश्वास हो, अन हाचो विश्वास हुए तो भवसागर में बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। नहीं तो नहीं उठे सवाई सिंह जी, सुबह सुबह रो टाइम हो, कोई चौधरी गयो मंदिर में। अरे। अन पुजारी कोई मों पूजा करतो। अरे। पुजारी पूजा करनो के चौधरी विचार करे बर हेतर लिया रा। आपे कदी मंदिर आया कोनी। आया कोनी। आज सता आयोड़ा हो तो थोड़ी चीज भगवान री सेवा में आपे लागो। अब लागा नु के अड़नो पूजा समाप्त हुई, उण पुजारी रे एड़ो नेम झालियोड़ो के जके सवाई सिंह जी कोई गीता है, भागवत है, रामायण नो पाठ करे। अरे। वो पाठ करण ढूको जड़े कोई शास्त्र में वाक्य आयो। अच्छा। कि जके मिनख हुकम संसार में जन्म लियो, अरे। गुरु नी किया जड़े उणनो जन्म असफल है। अधूरो है, क्योंकि लिख्यो, रवि से पंचम नहीं किया, तृतीय कां से होय। अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कां से होय। रवि कह्या करे हूरजवार ने। अरे। हूरजवार हूँ पांचो वार हुया करे कांई? शुक्रवार। गुरुवार। के थे मरतलोक में गुरु नहीं किया। और तृतीय कां से होय? तृतीय के तीन ने। अन हूरज हूँ तीजो वार हुया करे कांई? मंगल। गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार नहीं वे। और बैठो सप्तम भोगवे, सप्तम के हात ने। अन हूरज हूँ हातवो वार हुया करे कांई? शनि। गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 पर शनि जी महाराज लागू रही। और चतुर्थ कां से होय? चतुर्थ के चार ने। अन हूरज हूँ चौथो वार हुया करे कांई? बुध। के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि शुद्धि रो प्रकाश वे कोनी। चौधरी वो वाक्य हुणियो न के डे, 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 गजब कर दिया, बर हेतर लिया रा, आपे गुरु किया ही कोनी। अन आज सता मंदिर में आयोड़ा हूँ तो महाराज ने गुरु कर लो। के बापजी मने सेलो बणा दो। हाँ। महाराज के रे भाई, मारे बीजो कयो बिजनेस है, कयो काम है? हाँ। ओई काम है सेला बणावणो। सिर ऊपर हाथ धर दिया। चौधरी के बापजी सेलो बणायो, कई नेम बीजो बणायो कोनी। महाराज के रे नेम केड़ो? सुबह दिन उगे पहला थारे उठणो, उठन पछे हिनोन करणी, अन हिनोन कर सीधो अपणे अठे ठाकुर द्वारे मंदिर में दर्शन करने आवणो। चौधरी के बापजी, आ तो गप हुई है, अठूं 9 किलोमीटर भों पड़े। रोज मारू को आई जे। अन थे मने एड़ो सेलो बणायो ने एड़ो रोज दर्शन करना पड़ी। एड़ो जरूरी वे तो चौधरी के बापजी, मने मारे कोई आपे तापे ठाकुर जी देखाड़ो। देखो मारे घरे ले जान दर्शन करबो कर। आपे तापे रो कयो सवाई सिंह जी, पुजारी ने री आई। हाँ। कि अठे मंदिर में मूर्ति एक दो लागोड़ी। हाँ। वाई प्राण प्रतिष्ठा कर बणायोड़ी गोम रो नेंगटा है। हाँ। अन अठे कोई ठाकुर जी दुकान तो है कोनी। महाराज ने री आई, भोंग घोटण रो लोडो पड़ियो तो 5.5 किलो वजन रो। ओ। ते जो माथे तिलक छापा करन पकड़ा दियो चौधरी हाथ में, ए ले जा ठाकर। हाँ। चौधरी हाथ में लिया न ते जो वजन में खासा आके। हाँ। चौधरी के मंदिर में मूर्ति रे हाथ दिए, पग दिए, ए मने दिया जका यूं गोल गोल की करे। तो भाई महाराज ने पूछो परो, इनरो नॉलेज यूं नहीं है। पूछियो बापजी, चौधरी के मने दिया जका ठाकर जी मंदिर में ऊभा जको रे के लागे? महाराज के भाई थने दिया जका ठाकर जी मंदिर में ऊभा जको रे दादो लागे, दादो। ओ। दादे रो कयो, चौधरी बड़ो राजी हुयो। हाँ। के दादो तो बाप रो बाप है, उणे के दादो। अन हेंगू मोटा सदस्य है, जणो आपोने घसीट घसीट गोळ होया दिए मोटा। हाँ, ठीक है। के बापजी हमें थारे काम बध गयो भाई। सुबह दिन उगे पहला उठणो, उठन हिनोन करणी, पछे इन ठाकर जी ने हिनोन करावणो, इयो ने हिनोन करावन पछे भोजन बणावणो, अन भोजन बणान पछे इयो ने भोग लगावणो। भोग लगावणो। चौधरी लाई सवाई सिंह जी भोग में हमजे नी जणो महाराज के इयो ने जिमावणा। चौधरी के रे रोज रो मेहमान हाजो गळे लियो। चौधरी के हमें रोज इयो ने कुण जिमाई, पण वस्तों में बंध गया, ले जाणा पड़ी। चौधरी लेन गयो घरे, आळे रे मों ले जान बण आया। अरे। लुगाई पूछियो, कहूँ लान आळो रूध दियो, कहूँ है? तो के तो अपणे ठाकर जी है। जको के हमें दिन रो दिन उगे पहला ऊपर दोयों री उठणो। हाँ। उठन हिनोन करणी। पछे इयो ने हिनोन करावणी, पछे भोग लगावणो। भोजन बणान भोग लगावणो। अरे। लुगाई के तो थे मारे हावळ करने कहूँ गया था? कोम बधार ना आया, पाणी रा दो घड़ा लाणा पड़ी, होगराई दो भत्ता बणावणा पड़ी। चौधरी के आ तो बात हाची, चौधरी रे घरे सवाई सिंह जी रामजी रो राजीपो, घरे कोई बात री कमी कमी की ही कोनी। ही कोनी, घर रो कोयटो कियोड़ो, बेरो कियोड़ो। हाँ, घर रो। चौधरी देखी रे आळे में अठे लान पाणी लान भळे हिनोन कुण कराई, बेरे रे माथे ले जान बणा दो। अच्छा। आपे हिनोन करो तो दो पीपा ढोळ दे ठाकर जी माथे। बराबर। अबे ते जणो हुकम सुबह उठियो, दो हुकम है, हिनोन कर दो पीपा ढोळ दिया, ठाकर जी माथे खेत में धंधो करे। हाँ। जेड़े तो घर री धणियोणी भातो लेन आई। हाँ। घर री धणियोणी हेलो कियो कि हमें आवरा, जीमो परा। चौधरी खेत में ऊभो ऊभो ही हाथ हलावे कि आज हूँ को जीमूं। हाँ। पहला ठाकर जी ने जीमां पछे जीमां। हाँ। लुगाई ने तो पोंतरो पड़ गयो बाबा, के ठाकर जी के जाणे गांव रा कोई ठाकर हाथे आया। के मने दीहे कोनी ठाकर जी कठे? हाँ। ओई खेत में रोया ने होयो के दीहे कीकर कोनी, अब बैठा को फेरे माथे गोल गोल। हाँ। हमें बाजरी रो होगरो ने ग्वार फळी रो हाग। सांद राब बाटको भर मेली है। हमें दो ही जणा नोरा करे के बापजी जीमो परा, तो थे जणो सवाई जी भाटे रो कम जीमे। हाँ। खासी देर हुकम थोरा करते करते वो चौधरी के आपरी लुगाई ने, हाँ, के मारी मोने महाराज उठे होरा रियोड़ा। हाँ। अने योरे गंवों रा फलका ने हुकम है, धोळी दाल काळी रोटी जीमी। हाँ, ठीक, मालूपा ने खीर जीमियोड़ा। तू घरे जा, बाजरी रो होगरो खावे तो योरे घोंटो ओळे परो खुल जावे। आ गई घरे रामजी रो राजीपो, चौधरी घरे धीणो घणी हो। हाँ। अन थे जणो खीर न मालूपा न थाळ सजा लेन आई है। हाँ। हमें दो ही जणा नोरा करे। अरे। चौधरी के बापजी जीमो परा, यूं बतो थाने महाराज उठे मिलतो कोई। अरे। थोरा क्यों कराओ, नी तो तबर लीनी चौधरी हाथ में। हाँ, हाँ। के बापजी आवे, हमें दो डकला थोरा करूं। वाह। अन पछे बेरे में पण प्राण परा छोड़ूं। छोड़ूं। भगवान दीनानाथ विचार करे, मर गयो तो दो काम करना पड़े। जीवतो ही करनो पड़े, जीमणो ही पड़े। भगवान दीनानाथ विचार करे, पहला जाणे में ठीक है। भगवान त्रिलोकी नाथ भोंग घोटे ने लोडे मो सवाई सिंह जी चार भुजा प्रकट करी है। अरे। हमें हुकम चार भुजा प्रकट कर दो ही हाथ डोकरो जीमे। अरे। चौधरी के हाँ, हमें देखी हंको खुलियो। हाँ। डोकरो जीम रिया। चौधरी के भाई जाऊं परो, भगवान ने चौधरी के जाऊं कठे बापजी? महाराज के हमें अपने के कौल होया। हाँ। हारी जिंदगी रहणा कौल है, आपे तापे लायोड़ा बापजी, जा नी सको। आपणी गोपण ने अपणी भाटिया सीढ़िया उड़ाऊं खेत में, हूँ ही एकलो आदमी, मारे ह्यारो लागे। जण के सांवरिये री माया निराळी रे, चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो हाळी। हाळी। के 100 बीघों को खेत जाट के राम भरोसे खेती, अन आधे में बाया है गहूं सणा, आधे में धाणा मेथी। अन बिना बाड़ रो है खेत जाट के हुकम राम करे रुखाळी, अर चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो हाळी। तो धना भगत रे घरे हुकम भगवान साक्षात तूंबो रे मो हीरा पन्ना निपजाया। जद कहे कि साची भक्ति धना री कहीजे, बीज बाया धन लाई, अर बीज भात संतों ने दीनो जणो कृष्ण खेती निपजाई, अर जग में है साची राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, अन जग में है साची राम सगाई। भीलणी रा मोर सुदामा रा तुंदल रुस रुस भोग लगाई। लगाई। सबरी भीलणी है। और उणियारे री थे जणो हुकम सवाई सिंह कोजी घणी है। हाँ, कह रही। हेडो झरतो नहरो, अन हुकम है काळी कटरूप। बात होठों बाहर है। हमें उणने कुण परणीजण जावे? हाँ, जण छोड़ी। जणो भील हुकम है, एड़ो हुकम शर्त राखी। हाँ। भील कह्यो के हुकम मारी बेटी ने उणने ज परणाऊं, जके हुकम है रात रात में फेरा खा मारी लड़की रे हाथे ने मारी जितनी गांव री स्याही ढोळे उण हुकम है दिन उगे पहला पहला जोन लेन रवाने हो जावे, उणने मारी बेटी। भील एक राजी हुयो हुकम है उण शर्त माथे, और जोन आई जदे हुकम साधन को ता, पैदल आवणो पड़तो। पैदल भीलों री जोन आई, उणने परणीजन हुकम है रवाने वे लेन, लारे वा हाले न आगे आगे जोन अन बींदरा जा हाले। अठूं हुकम है गांव री हुकम शहर री मोरी स्याही ढलती जिन्ने आगे निकलिया दिन उगो। जड़े किणी जोनी उण सबरी ने देखी है, हाँ, के रे आ तो डाकण है। यूं कर नाटो एक जोनियो नाटो दूजो। बीजोड़ो न पूरी जोन नाटी। हाँ। जणो उण बींद राजा विचार के रे मैं तो परणीजण आयो, मारी लुगाई ने देखूं। उण सबरी ने देखी, उणो ही बाको फाटो, आ तो कोई डाकण है। वो ही नाटो जणो सबरी उण जंगल रे में ऊभी वे और सबरी हुकम एक विचार करे, मारे बाप तो मने परणान मेल दी। मेल दी, हारे रो एड्रेस मारे कने है कोनी। सबरी वन वन भटकता हुकम कर्नाटक में होसपेट नगरी है, जिणने रामायण में किष्किंधा नगरी कहवे, जठे हुकम आज री भाषा में डैम कहवे के, और हुकम है उणमें रामायण में उणने हुकम पंपापुर सरोवर कहवे। और उठे एक बुजुर्ग महात्मा जिको रो नाम मतंग ऋषि, और मतंग ऋषि माळा फेरता, और सबरी हुकम है मतंग ऋषि री हुकम है उठे झाड़कों रे में बैठा रहता। सुबह 4 बजे उठता, उठन हुकम है आश्रम री सफाई कर, धूणे माथे थेपड़ियों ला, पाछा हुकम दरखत माथे चढ़ने बह जाओ। बह जाओ। तो मतंग ऋषि महाराज विचार की रे, मारे तो सेला एड़ा है जो 10 बजे हेलो की बेटा उठे कोनी। हाँ, इतो बेगो कुण आवे? और बेगी कुण सफाई करे? एक दिन मतंग ऋषि आवाज लगाई, कुण है वो हुकम है जके मारे होमे पेश हुए? सबरी हाथ जोड़ पेश हुआ कि महाराज कोई माळा रो मने भेद नहीं है। नहीं है। सबरी हुकम है गुरु महाराज रे शरण में पड़े, जा बेटा हुकम मारे पाड़े बैठ जा, राम जी रो भजन कर। और हुकम है पंपापुर सरोवर रो रस्तो साफ करे, धूणो रे माथे थेपड़ियों लान हुकम है सेवा हुकम करे। हाँ। और सबरी, और जिण टाइम मतंग ऋषि हुकम आपरी हुकम है शरीर छोड़े, समाधि लेवण रो टाइम वे, हाँ। जण सब सेलों ने बुलावे। अरे। किणी तो माळा दीनी, किणी मणियो दीनो, किणी खप्पर दे। और जिण टाइम सबरी रो नंबर आवे, उण टाइम मतंग ऋषि रे आंख्यां रे मूं आंवू रा टपका पड़े। हाँ। के बेटा, थने देवण ने लायक मारे कने कोई चीज नहीं है। नहीं है, पण जा बेटा, मतंग ऋषि वरदान दियो, जा मारो वचन है, एक दिन हुकम त्रिलोकीनाथ भगवान थारे घरे वन वन भटकता थने दर्शन देवण ने आवेला। और हुकम है ओ वचन हुकम मतंग ऋषि महाराज रो। और जा कठी हुकम अलग कुटिया बणा, हुकम है भगवान रो भजन करे। जदी हुकम है महाराष्ट्र और कर्नाटक री सरहद माथे बेलगांव है, बेलगांव री हुकम है पाड़े हुकम है जंगल है, उण जंगल में सबरी कुटिया बणाई और मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम हुकम है फरता फरता सबरी रे हाथ रा हुकम है सबरी री कुटिया जान बोर खादा। सबरी रा बोर, सुदामा रा तुंदल। तुंदल के सावळों ने, सावळों री फूलियों खादी, जठे द्वारका में आज ही हुकम भेंट द्वारका बोले, जठे भगवान कृष्ण और सुदामा जी री भेंट हुई, उठे हुकम सावळों री हुकम फूलियों खादी भगवान। खादी। हैं? जब कहे सबरी रा बोर, सुदामा रा तुंदल, रुस रुस भोग लगाई, और दुर्योधन रा मेवा त्याग्या जो साल विदुर घर पाई, और जग में है साची राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है साची राम सगाई। क्योंकि ऐसी राम जी हूँ हाची हगाई परी लागे नी तो भवसागर बेड़ी पार हो जावे। नी तो काम वे कोनी, क्योंकि हुकम संगत में बैठनो कयो वे तो ही बड़ो दोरो। दोरो काम है। अन थे जणो हुकम नकल में अकल सहीजे। अन एक दिन मने हुकम कयो सवाई सिंह जी के जागरण में कयो कि बाप जी नकल में असल सहीजे, असल ताळ नकल भी नी करसे, नी तो देखा देखी साजे जोग, मरे नी तो आवे रोग। पछे एक दिन माड़सा स्कूल में टाबरों री कोई मौखिक परीक्षा लेता। अच्छा। अने कमरे रे बारे टाबरों री लेण बणा दी, एकूके टाबर ने मोय बुलावे। हाँ। अने उणी मौखिक परीक्षा ले। अरे। एक छोकरो हामे मो पेश हुओ, ऑफिस में जान माड़सा पूछ्यो, रे भारत देश आजाद कदी हुयो? सोरे के माड़सा, भारत देश 1947 में आजाद। आजाद हुयो। कुछ नेताओं री गड़बड़ी हूँ नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप 1950 में भारत रा नवा संविधान लागू हुआ। और संविधान बणते ही 2 साल 11 माह 18 दिन कुछ घंटा लागा। तो के ठीक है, पूछ्यो भारत रा राष्ट्रपिता कुण है? उण सोरे के माड़सा, भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। माड़सा के करेक्ट, तू तो होशियार है रे। पूछ्यो रे भाई, रेलवे वाष्प इंजन है, रेडियो है, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, इयों रो आविष्कार कदी हुयो रे? सोरे के माड़सा, भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। माड़सा के तू तो पास। वो ऑफिस में निकलियो सवाई सिंह जी बारे, अन बूटिया पेरतो। जेड़े लेण बणायोड़ी एक सोरे लारे मार जा ठोठ ऊभो। हाँ। उणे के रे माड़सा, मो कहूँ पूछे ने मने कहतो जान। तो विस्तार ऊभो रे ने हमजावे जेड़े तो कुण बाप ऊभो रहण दे। हाँ। उणे बूटिया पेरते पेरते के रे कहूँ कहणो थने, प्रश्न के उत्तर? हाँ। के प्रश्न ने तू मरवा दे माड़सा, मो आपे पूछी। हाँ। तू मने उत्तर उत्तर कह दे। ठीक है। उणे के पहले प्रश्न उत्तरे 1947, कुछ नेता री गड़बड़ी 1950। अन दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। अन तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। वो तो सोरे हुकम होड़ी काढ़ी गया, तेती गया, क्लास में गयो परो। उणे के हमें बंदो हेठो। ओ एक सोरो मो जान आयो, सवाई सिंह जी, उण ठोठ रो नंबर लागो। मो जावते ही थे जणो माड़सा मौखिक परीक्षा ले जणो हागी हेंगो नी प्रश्न को पूछे। मो बड़ते ही उण ठोठ ने माड़सा पूछ्यो रे, डेट ऑफ बर्थ, थारी जन्म तिथि काई है? सोरे के 1947, कुछ नेता री गड़बड़ी 1950। पूछ्यो थारे बाप रो नाम कहूँ है? के महात्मा गांधी। माड़सा के थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? के माड़सा, भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। तो देखा देखी काम की हजे कोनी। हाची राम जी भक्ति करे तो भवसागर बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। जदे महात्मा हुकम लिखे, भले किणे भक्ति करी के साची भक्ति पीपे जी री कहीजे, जल में द्वारका बताई। पीपो जी महाराज गागरोनगढ़ रो राज करता और गागरोनगढ़ में हुकम है पीपो जी महाराज चौहान कुल में क्षत्रिय वंश में एड़ा राजा हुआ, जको रे हुकम है गागरोनगढ़ में एक दिन सत्संग हुई रामानंद जी री। अन पीपो जी महाराज रे एड़ा शब्दों रा बाण लागा, शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज, और जिन जिन शब्द विसारिया वो रा सर गया ताज। ते जणो सवाई सिंह जी सुबह रो टाइम होयो, अन पीपो जी आपरे महल हूँ नीसा उतरिया, राज आपरे भतीज ने दे दियो। और उमरे 12 राणियों ही पीपे जी रे। एक राणी रो नाम हो के मान्यतन राणी, जकी रो नाम हो माता सीता। वे महल हूँ नीसा उतरिया के पति देव थे भगवान रो भजन करो तो हूँ ही थारे लारे हाथे हालूं। पीपे जी के आवरी मारे लारे लारे होंगो होई हाथ वेई। हाँ। दोई हुकम जंगल में जावे, पीपे जी के पीपा पाप न कीजिए, अळगो रीजे आप, अरे करणी आपो आपणी, कुण बेटो न कुण बाप। अन वे तो क्षत्रिय वंश राजा हन, मोरो खाणो ही और हो। पण जदी वोने ज्ञान हो जावे, जणो के जीव मार जोर करे वे खाता करे बखाण। हैं, जीव मार जोर करे ने खाता करे बखाण, अरे पीपा प्रत्यक्ष देख ले भाई थाली में है मसाण। अन पीपो जी तो एक अलग कुटिया बणाई, राम जी रो भजन करे। एक दिन पीपो जी सुबह रो टाइम हो, अन कठी हुकम भ्रमण करने गया। अन जेड़े पीपे जी री हुकम कुटिया में हुकम बैठा माता सीता, जेड़े कोई संत आया भगमा पैरियोड़ा, नारायण नारायण करता। अरे। पीपे जी री राणी विचार करियो कि अपनी कुटिया में संत आया ने योरो आदर सत्कार नहीं वे, तो अपनो जमारो बेकार। बेकार है। और चाणक्य नीति में आ बात स्पष्ट शब्दों में लिखे भी है, अरे, कि जगत रा गुरु है कुण? ब्राह्मण। ब्रह्मा। अन ब्रह्मा रा गुरु है कुण? संन्यासी। अन संन्यासी रा गुरु है कुण? अविनाशी। अविनाशी। अन अविनाशी रा गुरु है कुण? चाणक्य जी महाराज के उणो रा गुरु है कुण? आने वालो अतिथि, मेहमान, सबरो ही गुरु है। और माता सीता विचार करी, अपने हुकम द्वार में संत आया है। और बाजार में जाने घेट री दुकान माथे हुकम सवाई सिंह जी कह रहे, कहीं सामान देख नी, मारे घरे साधु आयोड़ा है। अरे। उन्होंने भोजन प्रसाद करावणो। हेठ के थोरे उठे देखो, अतरे एड़ा भगमा पैरियोड़ा संत आबो करे। मैं रोज उधारो दों, मने पड़तो खा कोनी। खाए कोनी। उण टाइम पीपे जी री राणी साहिबा माता सीता के रे, कहीं क्यों सामान देवे? वो हेठ के एक ही शर्त माथे मैं सामान दूं, आज की रात मारे मकान में थे आवता, वो राणी साहिबा ने के, तो थने सामान उधारो परो दूं। माता हुकम सीता वचन किया उण हेठ रे हाथे, और हुकम सामान ले जा, हुकम है भोजन बनान संतों रा खबर भर दिया। और आधी रात रो टाइम वे, उण टाइम हुकम है पीपे जी री राणी पाछा हुकम सेठ रे मकान जावे, हमें पीपो जी मिलिया अंधारे में। पीपे जी की रात री टाइम में हिदुर जाओ? तो के आ देह है जकी मैं संतों ने भोजन जिमावणे वास्ते अडाणी धर दी। वण टाइम के हालो कुत्ते हूँ कागड़े हूँ थाने पहुंचा दूं। हाँ। राजा अन संत बनने हूँ कितनी जरणा जीरवी, हाँ। खुद आपरी राणी ने पहुंचावण ने जावे हुकम है सेठ रे मकान में, और हुकम सेठ ने हेलो करे बारे जान। अरबिया सेठ बारे आवे और हुकम माता सीता ज्यूं उण सेठ रे घर में बड़े, पीपो जी पाछा रवाने वे और घर में बड़े ज्यूं तो सवाई सिंह जी हुकम है पीपे जी राणी हुकम माता सीता रे पगे पड़े, वो हुकम सेठ मों सूंदड़ी लान ओढ़ाई। अन दोई हाथ फेर उणने बहन कहने बतलाई। बतलाई, दौड़ियो, दौड़ियो, पाछो गयो पहुंचावण ने। कुटिया रे बारे जान हेलो करियो, बहनोई सा, मारी बहन बारे ऊभा, यूं हेलो करजो। हाँ। पीपो जी भगवान ने याद करे के रिमोट कंट्रोल रो स्विच है, बटन है, वो परमात्मा रे हाथ में है। हाथ में। और इंग्लिश में कहे, life is a the drama, life is a the drama, earth is a the stage, God is a the director, we all are the actor. आपे तो खिलाड़ी हो, राम जी रे रसायेड़ो खेल साबी राम जी रे हाथ में है। जण के पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। अरे आरबिया ऊभा रिया पछे हरि करे जकी। ओए, ओए भाई। तो महात्मा लिखे, सासी भक्ति पीपे जी री कहीजे, जल में द्वारका बताई। बताई। अरे सैन भगत रा सोसा मेटिया उठे आप होया हर नाई। और जग में है सासी राम सगाई। मध्य प्रदेश में बांधवगढ़ है, बांधवगढ़ री रियासत में रिया गांव है, और रिया गांव में हुकम है सैन भगत हुआ। जको रे थे जणो हुकम है राजा ने कुष्ठ रोग होयोड़ो हो, उण दिन कोढ़ियो हो, ने उण दिन हुकम सैन जी रो नंबर हो। हाँ। अने जोग संजोग वे संतों रो आवणो वे। हाँ। अन सैन जी सत्संग में जुड़ जावे, हुकम आपरे घरे सत्संग में बैठ जावे और भगवान खुद हुकम सैन जी रो रूप धारण कर राजा रे हुकम दाढ़ी बनावणे जावे और राजा रो शरीर कंचन वे जेड़ो वे जावे। ओ। जणो के सैन भगत रा सोसा मेटिया आप होया हर नाई और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई और जग में है सासी राम सगाई। जद के हुकम है, प्रीत कर अर्जुन रथ हाकियो तीन लोक रे माई। अरे बिना प्रीत रावण राज खोयो जणो लंक विभीषण भाई। जग में है सासी राम सगाई। क्योंकि हुकम प्रेम हो अर्जुन जी रे जदे तो भगवान खुद हुकम है। हाँ, और बिना प्रेम हुकम रावण हुकम लंका खोली, क्योंकि प्रेम बिना कोमड़ो नहीं बणे। प्रेम न वाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाई, और जे प्रेम हाटां बिके सिर साटे ले जा। क्योंकि दुकान माथे कठे मिलतो है तो मिनख पयोणो री तो सवाई सिंह जी बात ही काई है, मिनख माथे हाटे लियावे। अने प्रेम थे तो, प्रेम तो और चीज है, ज्यों कोई दो पंखेरू मरियोड़ा पड़िया, बीच में एक पाणी रो छोटो खबोलियो भरियोड़ो। अरे। एक अठीने पंखेरू पड़ियो मरियोड़ो, एक अठीने पड़ियो। जेड़े कोई दो लुगाइयों आई पणियारियों। अरे। एक पणियारी पूछे दूजोड़ी ने, हाँ, कि भाई अठे कोई हुकम है शिकारी रा पग दीहे कोनी। हाँ। अन इयों रे कोई घाव लागोड़ो दीहे कोनी। अन इयों रो मरिया की राख कीकर निकली। हाँ। कि नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बोण। है, नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बोण। अरे हूँ थने पूछूं ए सखी, ए किण विध तज दिया प्राण। जणो दूजोड़ी वा हुकुम पणियारी जिज्ञासु ही, विवेकी, जाणकार ही। हाँ। उणे कह्यो, नी तो अठे कोई शिकारी आयो। आयो नी, कोई हुकुम घाव लागो है। हाँ। जळ थोड़ो न मेह घणो। ओहो। पाणी रो खबोलियो भरियोड़ो तो थोड़ो। थोड़ो हो ने पाणी बढ़न दोई पंखेरू रो प्रेम घणो। प्रेम हो जणो के पाणी थोड़ो ही है, थे पहला पी लो, बीजोड़े के पहला थे पी लो। और हुक्म है, जळ थोड़ो नेह घणो। नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है, नेह, स्नेह, प्रेम, प्यार, ये सब प्रेम रा कई पर्यायवाची शब्द है। जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बाण, और थे पियो, थे पियो, इण वक्त तज दिया है प्राण। तो प्रेम तो विणे किया करे, जद के है, बिना प्रीत रावण राज खोयो, लंक विभीषण पाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। जणो के है कि संतों री में गुरु री महिमा, संतों री शोभा हुकुम मुख से वर्णी नी जाई। अगरदास संतों रे शरणे आप श्रीमुख गाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। बोल महात्मा की जय। कोट संत महात्मा की जय। हर हर महादेव की। के जग में सासी राम सगाई। सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई। पाई। और जग में है सासी राम सगाई। सगाई ऊपर टाबरों रो संबंध करो नी बाबा, के हगाई करने गया। उणो पक्को, हाँ, पक्को संबंध वे जिने के सगाई। और राम जी हासी जिने सगाई करी, उणरा आज नाम अमर है। अमर है। और महात्मा लिखे, काशीपुरी में जात जलावो, निर्गुण भक्ति हलाई। हलाई। अरे प्रेम काज हरि पीसे डोले ने माल आन ढलाई। और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई। और जग में है सासी राम सगाई। क्योंकि कबीर साहिब जलावों रे उठे हुक्म बड़ा हुआ। अरे। नरेजा बणनो ज काम करता। अरे। अने शाम रो आपरे कोई पेटी, ढोलक, बीणो लेन राम जी रो नाम लेता। जण पाड़े थे जणो हुक्म एक जलावे देखी रे नींद ले दे कोनी हो रात रो। अरे। तो के काई करो? जणो जलावा मीटिंग करी, भेळा हुआ। अरे। अन सवाई सिंह जी किणी जलावे के यूं करो, इने हुक्म गांव बाहर निकाल दो। काढ दो। तो के गांव बाहर निकालो, कोई भलो मिनख जाई, पाछो गांव में ले आई। क्योंकि कोई सज्जन पुरुष वे उठे नगरी बसे। बसे। अन जिण सज्जन पुरुष नगरी में हुक्म सज्जन पुरुष वे उठे नगरी बसे, और जिण नगरी में साधु संतों रो आदर सत्कार वे, उण नगरी में जाणो ही भलो ही। और जिण नगरी में हुक्म वड़ पीपल री पूजा वे, उण नगरी में भले जाओ। जिण हुक्म नगरी में गौ ब्राह्मण रो हुक्म सत्कार वे, उठे तो जावणो ही ठीक है, नहीं तो भगवान कृष्ण आपरे मुखारबिंद ऊं के, जिण नगरी में हुक्म साधु संत रो आदर सत्कार नहीं वे, जिण नगरी में गौ ब्राह्मण रो हुक्म है आदर सत्कार नहीं वे, उण नगरी में तो के सवाई सिंह जी कदी पग ही नहीं देणो चाहिए। जय हो। कि जिण गांव दया धर्म धाम नहीं, नाम नहीं गिरधारी को, अरे what ब्राह्मण साधु की सेवा नहीं, लेश लगे लबारी को, अरे अतीत अबूझ मुंड घणा वे, लेश करे पर नारी को, अरे कर साथ सलाम सलिए किसना तजिए गांव गेवारी को। गेवारी को, वाह, वाह। तो उठे कोई सज्जन पुरुष होय ने पाछो लिया ही कोई पकड़ ने। अरे। जेड़े तो बीजोड़े जलावे के यूं क्यों करो? तो के प्रेस माथे जाओ, कंकु पत्रियों छपा लियो। अरे। के कबीरदास जी करे जीवत भंडारो। अरे। साधु संत आई जिमावणी ने कने कहीं धोन है कोनी। है कोनी, जणो मुंडो बतावणे लायक रे कोनी, आपे गांव छोड़ परो जाई। बीजोड़े जलावे के आ तो स्कीम ठीक है। ठीक है। ते जणो कंकु पत्रियों हुक्म लिखी ने 11 रे दिन भंडारो तय राख्यो। बापो। काशी जी रा जोशी पिंड लिख लिख मेले सीर। अरे एकादशी माथे यज्ञ रसायो रसियो संत कबीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। कबीर साहब हिनोन करने जावता नदी री तीर। अरे। हमें साधु संत मिले एड़ा भगमा पैरियोड़ा नारायण नारायण करता। हाँ, डिगला लागोड़ा। उण टाइम के में संत कबीरदास जी कहे, अरे कोई भंडारो ही हुणियो कोनी, संतों री टोळियों है, हिदुर जावे यो। ये बेड़ा, बेड़ा। कह रे, मैं हुणियो भाई कबीरदास जी भंडारो करे जीवत। हाँ। कबीरदास जी के, कबीर कहे जको तो हूँ हूँ। के कंकु पत्री निकाली नीचे डुप्लीकेट दस्तखत कियोड़ा कबीरदास जी रा। हाँ, हाँ। अन कबीरदास जी विचार के रे, ओ तो भाइयों मिलने काम कर दियो। हाँ, वो सेवा रा काक रा। आप कबीर सा नावण चाल्या गंगा पहली तीर, अरे घर में नहीं है अन्न रो दोणो, नहीं जोमण जायो बीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। धीर। उण टाइम भगवान कृष्ण जेके हुक्म है, ते जणो के मथुरा नगरी डोकरो गयोड़ा। अरे। गोकुल मथुरा नगरी। हाँ। मथुरा नगरी में वसे कान जी हुण लीनी तदबीर। हैं? क्योंकि कबीर साहब, आप नवीसा नावण लागा हुणजो रघुवीर, अन के तो मारो कारज सुधारो, नीतर तजूं हूँ शरीर। शरीर। हे महाराज, का तो काम कर दो, नहीं तो पाणी में डुबकी लगान खत्म हो जाऊं। अरे। भगवान हुक्म टेर सुणी, मथुरा नगर में वसे कानजी, हुण लीनी तदबीर, अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी बळद बहीर, वाह, वाह। ते दिनों सवाई सिंह जी जदी बळदों माथे माल आवतो। हाँ। डोकळे लाख बळदों री पोट रवाने करी। हाँ जी। अने बळे ते जणो माल तैयार। हाँ। काजू री कतली, समसम, स्पंज, रसगुल्ला, गुलाब जामुन, हुक्म है धोळी दाल, काळी रोटी। अरे वाह। मालूपा ने खीर। खीर। हमें डोकरो जिमावे, आप कबीर साहब हुक्म है, जिण टाइम है, मेवा और मिठाइयों जिमावे ने भळे जिमावे खीर। खीर। मेवा और मिठाइयों जिमावे और जिमावे खीर। अरे ऊपर वाळे जोयो कबीर साहब नैणों ढळ गयो नीर। ते जणो हुक्म साधु संतों री सेवा करी, भगवान कबीर रो रूप धारण करियो है। हाँ। अने एक एक संत रे माथे दो दो जणा हाजरिया। हाँ, हाँ। अने कबीरदास जी हुक्म 5 एक बजे रो टाइम होयो, दिन रो बदोण होयो। अने हुक्म ए ऊपर बाउंड्री माथों यूं नगे दीनी। अरे। यूं तो हुक्म ए कबीर संत रो रूप धारण कियोड़ो भगवान जिमावे, कबीरदास जी रे प्रेम रा आंसू आवे आंखों रे मांय। अरे। और हुक्म भगवान तो सर्वव्यापी वे। अरे। भगवान कह रे, यूं भीत रे माथे बाउंड्री माथों गळा क्यों काढे? गेट उन मो आवरो। हाँ। दो संतों ने जिमा थोई हुक्म लाभ ले रो, हुई कायो गयो हुक्म। मीठो बोलो करना के नहीं? जब कही है श्री का, हाँ, कहे आप, हाँ, उण टाइम में कबीर साहब ने हुक्म है, कहवे के हुक्म है, श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो हुणजो संत कबीर। अरे आए संतों री करो सेवना में दुखड़ो पावे शरीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। अरे पड़ी भक्तों में भीड़, प्रभु बिना कौन बंधावे धीर। आए कबीर साहब हुक्म है, आए शरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। अमोलक, जो दे कदी वो लखणे में नहीं आवे। आवे कोनी। आए कबीर साहब हुक्म है, आए शरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, अब आय गयो रघुवीर। अरे सांवरिये बिना कौन बंधावे धीर। जिणे हासी भक्ति करी, अरे। तो के भळे किणे करी, के सासी भक्ति नामदे री कहीजे, मरत गऊ जिवाई, और दूध पिलाया देव फेरिया, हेत कर सपरो साई, और जग में है सासी राम सगाई। सासी भक्ति धनाजी री कहीजे, अन बीज बाया धन लाई, अरे बीज भात संतों ने दीनो जणो करसण खेती निपजाई। निपजाई। रामानंद जी रा 12 शिष्य हुआ पाटवी, अन 12 शिष्यों रे घरे भगवान साक्षात काम करने आया। अरे। और धना हुक्म है, धनजी हुक्म जाट हा। और टोंक जिले में धुआंसा गांव है, धुआंसा गांव में हुक्म धनजी जाट हुआ, जिको रे घरे भगवान हुक्म है, छपरो था। तूंबो रे मो हीरा पन्ना निपजा दिया, क्योंकि उन्हें हाचो विश्वास हो, अन हाचो विश्वास हुए तो भवसागर बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। नहीं तो नहीं, वो कहन सवाई सिंह जी, सुबह सुबह रो टाइम हो, कोई चौधरी गयो मंदिर में, अरे। अन पुजारी कोई मो पूजा करतो। अरे। पुजारी पूजा करनो के चौधरी पिसार के रे बर हेतर लिया रा। आपे कदी मंदिर आया कोनी। आया कोनी। आज सता आयोड़ा हो तो थोड़ी चीज भगवान री सेवा में आपे लागो। अब लागा नु के अड़नु पूजा समाप्त हुई, उन पुजारी रे एड़ो नेम झालियोड़ो के जके सवाई सिंह जी कोई गीता है, भागवत है, रामायण नो पाठ करे। अरे। वो पाठ कन ढूको जड़े कोई शास्त्र में वाक्य आयो। अच्छा। कि जके मिनख हुक्म संसार में जन्म लियो, अरे। गुरु नी किया जड़े उनो जन्म असफल है। अधूरो है, क्योंकि लिख्यो रवि से पंचम नहीं किया, तृतीय कहां से होय? अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कहां से होय? रवि कह्या करे हूरजवार ने। अरे। हूरजवार हूँ पांचो वार होया करे काई? शुक्रवार। गुरुवार। के थे मरतलोक में गुरु नहीं किया। और तृतीय कहां से होय? तृतीय के तीन ने। अन हूरजू तीजो वार होया करे काई? मंगल। गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार नहीं वे। और बैठो सप्तम भोगवे, सप्तम के हात ने। अन हूरजू हातवो वार होया करे काई? शनि। गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 पर शनि जी महाराज लागू रही। और चतुर्थ कहां से हो? चतुर्थ के चार ने। अन हूरजू चौथो वार होया करे काई? बुध। के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि सुद्धि रो प्रकाश वे कोनी। चौधरी वो वाक्य हुणियो न के डे, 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 गजब कर दिया, बर हेतर लिया रा, आपे गुरु किया ही कोनी। अन आज सता मंदिर में आयोड़ा हूं तो महाराज ने गुरु कर लो। के बापजी मने सेलो बणा दो। हाँ। महाराज के रे भाई, मारे बीजो कयो बिजनेस है, कयो काम है? हाँ। ओई काम है सेला बणावणो। सिर ऊपर हाथ धर दिया। चौधरी के बापजी सेलो बणायो, कई नेम बीजो भळायो कोनी। महाराज के रे नेम केड़ो, सुबह दिन उगे पहला थारे उठणो, उठन पछे हिनोन करणी, अन हिनोन कर सीधो अपने अठे ठाकुर द्वारे मंदिर में दर्शन करने आवणो। आ चौधरी के बापजी, आ तो गप हुई है, अठूं 9 किलोमीटर भों पड़े। रोज मारू को आईजे। अन थे मने एड़ो सेलो बणायो ने एड़ो रोज दर्शन करना पड़ी। एड़ो जरूरी वे तो चौधरी के बापजी, मने मारे कोई आपे तापे ठाकर जी देखाड़ो, देखो मारे घरे ले जान दर्शन करबो कर। आपे तापे रो कयो, सवाई सिंह जी, पुजारी ने री आई। हाँ। के अठे मिंदर में मूर्ति एक दो लागोड़ी। हाँ। वा ई प्राण प्रतिष्ठा कर बणायोड़ी, गोम रो नहीं उठाए। हाँ। अन अठे कोई ठाकर जी दुकान तो है कोनी। महाराज ने री आई, भोंग घोटण रो लोडो पड़ियो तो 5.5 किलो वजन रो। ओ। ते जो माथे तिलक छापा करन पकड़ा दियो चौधरी रे हाथ में, ए ले जा ठाकर। हाँ। चौधरी हाथ में लिया न ते जो वजन में खासा आके। हाँ। चौधरी के मिंदर में मूर्ति रे हाथ दिए, पग दिए, ए मने दिया जका यूं गोल गोल की करे। तो भाई महाराज ने पूछो परो, इणो रो नॉलेज यूं नहीं है। पूछियो बापजी, चौधरी के मने